शाबस थई बेदर्दा तो वह जो वफा कया मुखे तुझी मोहब्बत जी। वालेकुम सलाम। ओ बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। ओ बाबा बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। माइटर सही माशाअल्लाह जो ए सिंगरा इन जे नाले जे मजो फनकार हो। हां साईं। हां घणा एल्बम करे चुको आ। ये बटे क्या थे हल वे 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 हां वे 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 बिरिया वगैरह बिरिया। हां माइटर सही है दो वारो छो आयो गाल बुध सही असा हेड़ा केड़ा फनकार न सही बड़ा फनकार हो। असा जेको ट्रैकर ते न गाइंदा हो। अच्छा पंजी साज पंजी म्यूजिक पांजो जो असो ढोलकार असा के सारो तो हरदम बाजो भी हुंदो पर खराब थी जो इन जे करे तो। अच्छा मानू ढोलक खणदान एडो सारो ढोल त गाइंदो ए ढोल की वाला तो हलदा भी ओड़ा हुंदा न। हां ए तो धमाको है जे तारीफ करे वो सिंगर तो हां छा कारी करे पियो ना एतवार शहर जे को न। अच्छा हां माशाल्लाह तुजी वडी तारीफ कंदा चोंदा नहीं मुजो फनकार सुठो फनकार मुजो ए तोलारो और मतलब ढोलकारो। हां माता तो ये बड़ा उठी वेंदार बड़ा थोड़ो गायक से वजायत से तो दिसो ट्राई कर थोड़ा खड़का बजाए। हां ये रे बाबा अल्लाह असा एड़ा तेरा फनकार नहीं सही बात अच्छा करो हारे हिम्मत चलो टाइम भी ना है सही अदा माइटर साहब ने गीत करायो। हां कैसेट से एल्बम माइटर असल बिजली खराब थी ना इसलिए वो सिस्टम ठहराओ भला सा वांदा ऊंचा सा ठहराओ सही बिजली ठहराओ सही पैसा ता वठो आखिर 4 रुपया पैसा ता होता ने एल्बम जे बाबा तो खाना वरता है नहीं मापा ने माइटर को वरता सिलेक्शन शायरी तो मां भी वता ता मास ने मास मुस्तमे गया सोच। हां तो वो हिन जो तो कुछ हल कयो ना बिजली ठहरायो। हां तमा कुछ रिहर्सल करायो। हां तो को मता बिजली जान आई घंटे रे गाना गाना सही दा पूरा। हां बाबा करे था वठो बिजली आई अब पेरो गानो शुरू किया तुम जी सही सही विचार मुझे सही। हां अब हाली बनाता असल इंटरव्यू करता हूं बाद में हां रिकॉर्डिंग बाद अब पेरो गानो जो असल वो तैयारी हुई वा अब यार और सुनिए हसना है अब बस पक्को आप इंतजार कर। हां अरे सही बुधाए ओके रे वैसे करा दोस्तों मैं गानी मस्त यो गीत ना सुना पुराना गानो है मुझे यो बचवर गानो है मुझे यो पुराना है सही है नओ आया है हाने। अच्छा है केड़े वैसे करा दोस्तों सही हो बेटा गानी मस्त सुना यो नहीं ये नहीं है तब ये है पुराना गीत फिदा हुसैन जमाली जो वो गए सही वो गए फिर वहां गए अरे मरहूम जो गानो आप चलो ठीक है सही दर बाबा पपन के। हां आ सही बरका दे वाला सही ढोलकार छो बुदा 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 ओ मुते सरपन जा छना मेरा कंडो सही नहीं छती वाला काम नहीं दे बाबा ऐसा के कदी कना दे एल्बम सही तो किलाना तो वठिया बयो फरकार को मिली बस सही माके खबर ही न पई छता टाइम जाया कयो माके जेम को एल्बम चलन। हां ना ले गाना मां पण भलो सिंगर हो मैं इन पिटिए के जेकी फीस भी अरे बाबा अरे ता पाजे फुस के छजो यार असा एतो टाइम जब भी प्रोग्राम मुको कैंसिल कराया थी भला मां उन को भी पैसा आता को उन जो मां साईं शायर तुम के मारी ना। हां मना एदा ही गाना करना जी जी पेनो है करवान। हां तो ये तो क्या है बाबा अरे पर टेप दे बुदा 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 उस तलो आहे जिंदगी जानिया के नया जानिया के जानिया मत साईं जो लाए साईं सुतल अल्लाह शायर मुके मारी दाजे पैसा ना दाना वर केरो हे साईं यार ट्रे दफा साल मां चवा तो मैं गया तो ना सही होने के थोड़ा माल इंटरव्यू में कुछ गाल बुध मां मन्या तो तू पांच इलाके जो सुठो फनकार है बेहतरीन फनकार है। हां बड़ा उन भी शहरन को पैसा बतान सही पैसा उन की शायरी दगान है गायन गाना कानो तो गाय मशहूर सिंगर है। हां यो ना मैं गले के थोड़ा ठाया हर गाय तुम नहीं सही हर गाय तुम सही ये गाल हां सही इना कलाम की तैयारी हो गई तेरे पेरे दी मजबूरा आज का मजबूर आज का मजबूर वो जान तो सलामी अच्छा तो जो उस्ताद केड़ो मजबूरा आज का मजबूरा बोल के ना यो तो गानो थियो यो उमरानी गायो मास्टर मंजूर गायो। हां तवा के जेकी शायरी मिलिया शागिर्द तो तू कह जो चार सही मुझे है शायर तो अल्हम्दुलिल्लाह माशाअल्लाह बेहतरीन शायरा
ये काफ़ी सुठो शहर आहे। साईं मुंहिंजो उस्ताद आहे। जेको ग़लती करे वेठो आहे त हा नासूम अली शेख मशहूर उस्ताद आहे मुंहिंजो। साहब भला इहे छा? अच्छा पहिरीं खे छॾियो यार, इहो पियो मूंखे यादि नथो अचे। बसि हे था खणो पोइ वरी हे ॻाईंदासीं। छा आहे त ज़िल में थो वञे, मां वरी ॿिए हंधि लड़ी थो वञां, हा न? ठीकु आहे। ॿिए नंबर ते मां तयारी हुई। हा ॿियो नंबर हाणे ॻायूं था। तयारी आहे हा थोरो सेटिंग वठां। तव्हां गलो ठाहिणो आहे न साईं भला ईअं? ॿुधायो चंड जो टुकड़ो लॻी तो जाने तो मौला, जाने तो मौला, जाने तो मौला, जाने तो मौला। ॼाणे थो मौला। हाँ ना ॿुध ही ठही ठुकी लानत आहे। हाणे हिन को हीअं कर जो बा मुंहिंजो मतिलबु सलाह कयो सलाह कयो। हिनखे चांहि पीआरे, थोरो गलो ख़राब थी वियो अथसि। तव्हां होटल ते हिनखे चांहि पीआरे अचो, जेसिताईं बिजली बि अची वेंदी कमु थी वेंदो। 50,000 मांखे ॾिनो अथई, 50,000 तव्हांखे ॾिनो अथई। मलाई नहीं मां ते शायरी मारींदा। हा कयूं था बसि हिनखे चांहि। साईं मत कयो टाइम छो था वॼायो असां? आखिरी दफ़ो सही चऊं था पोइ उथूं था। हल ठीकु हाँ आखिरी कलाम। हाँ आखिरी कलाम अगर ॻाल्हाए पीलो पोइ ॻाल्हाए। ॿुधाए। अब आखिरी ते हाँ सब आखिरी ये पोइ हलाए। ये तो साईं हाँ थोड़ा पको करा ना। पको हो गया सही बिस्मिल्लाह। इजाज़त साईं। ओरे आत दिल जाए, ओरे आत दिल जाए, ओरे आत दिल जाए, ओरे आत दिल जाए, ओ जादोड़ा सरकार। तो बाबा सही जो बस एक तो न कराणो बाकी सा कराणो कम कराणो ॿियो कम कराणो। मेहरबानी तुंहिंजी। कीअं एल्बम जे न हम हिकिड़ो चऊं था और याद दिल ॾियां। ओरे ईंदो त दिल ॾीबी न परे दिल ॾीबी चलो छा आहे आया हूं लाज़मी त भला कंदासीं न सही अञा ते न बस सही कोठी कहिड़ी आहे जिते ॻाईंदा उहा त कर न सेटिंग भा हाणे नथो तो शायदि नथो थी छा थियो बाबू कलाक बस मेहरबानी। अच्छा पोइ मोटा दे मां शायर मारींदा। पैसा मां अटकाॾो पैसा तव्हां ॾिना रेडी थी मां खपाए छॾिया घर में ख़र्च एल्बम कराइणो आहे त करा न मां पैसा छो वठाए ॾियां हा एल्बम तोखे हिकिड़ो गीत चऊं था तो ॿियो अचे थो। त यार गाना तो गाया मां दूर तो पाया जम्मू में यार मां छाई तो पाया पंहिंजे शहर सां ॻाल्हाए, मुंहिंजो कमु न आहे। शायर मूंखे मारींदा मां बाबा पैसा तुंहिंजा पोइ हाणे ॻाल्हि ॿुधो रोक मार कोन बयान मां खपी जो तूं मां नथो तोखे पसंदि अचां तूं ॿियो भले फनकार कर बाक़ी मां पैसा तोखे किस्तनि में ॾींदुमि। हाणे कणकाल आहिनि कुझु इन में ॾींदुमि वरी अलाह खां वतो अलाह खां करे बटरा न सरिया माना फसल लहंदो ईंदो 5-5 करे ॾींदुमि हिनखे 10,000 ॾे 10,000 बि मां ॾियां। वठी जो हाणे तूं चयो न ढोलकार वठी विझाए साईं 50,000 तव्हां वठो 10,000 हिनखे ॾियो वरी तव्हां बि अञा किस्त एल्बम तूं कराए ॾियो मां कराए शायर मूंखे माटे किस्तियूं छॾींदा। माइट हिनखे बसि वठी वञ यार। बस अच तुझी मर्जी आहे न करा साईं मां तव्हांखे हिकिड़ो कलाम ॿुधायां न बाबा मांखे तो बाबा ओ मिठो वांगुर आहे मुंहिंजो जाने उसन में ज़ोर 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 आहे मुंहिंजो जाने मुंहिंजो